कसूते काम कर राखे इन बहुआं ने। अड़ंगा नुए छोड़ दिया। सामान तो जचाया, पर नू नहीं, काम पूरा करना चाहिए। नुए पड़ के सोगी। आए बहू, तमन्ना, ए शालू, यो क्या हाल बना रखा है, हैं? के बात होगी माँ? यो कितना भुंडा लाग्या अड़ंगा, ठा के गेरना चाहिए बाहर ने। तो माँ, सांझ ने इकट्ठा करया था, इब गेर आवांगे, बिटोड़ा में जावांगे जब। कद जाओगी बिटोड़ा में? 12 बज लिए। 12 क्यां बज गए माँ? देखियो घड़ी ने, इब तो 9 भी ना बजे हैं, अर तमने दाऊं बेरा है। इस टाइम हमने कितना काम हो सै। सबेरे थारे बेटे और के टिफिन भी बनाने पड़े हैं, जे उनका काम टाइम पर ना करा तो वे झगड़ेंगे। शर्म आवे के? पहले नू तो देख लो, घर में साफ सफाई होनी चाहिए, पर ना, उठते रसोई में भाजेंगी। ये टिक्कर देखियो, क्यां तै बनाया करो इतने, जितनी खानी हो ना रोटी, उतनी ए बनाया करो। तेरा बाप के किमे देखा कोनी, उरै आगे तै आगे मिले है, जब ये बात आ रही है के तुमने? माँ, जितनी रोटी खावां, उतनी ए बनाया करां। दो चार रोटी ज्यां तै फालतू बना दिया करां, कुत्ता बिल्ली ना पड़ जा। जबान ना लड़ावे, फूट गए म्हारे करम। मन्ने कही थी इसके बाबू तै के बढ़िया घर की देखियो, पर ना, नंगे बुच्चे घरां की देख ली। क्यां तै माँ, तेरा घर तो बसा ए रहा है ना। पर एक बात बता, तू छोटी छोटी बात म्हारे घर क्यां ने कोस्या करे? क्यों ना कोसूं, ये छोटी बात सै, हैं? तो दिन में घणा ए बड्डा दिन पड़ा है, गेर आवांगे कूड़ा भी, काम टेम पे होया करे। सबेरे ऑफिस में जा, खाली पेट जावेंगे बेचारे, हम कूड़ा ठाई जावां अड़े। सबेरे 4 बजे उठा करो, कौन कह है? 9 बजे उठो थम। 12-1 बजे सोने ने, सोण की टाल कर दे भी। के करया था इसा? क्या? अड़ंगा तो नुए पड़्या है यो। 11 बजे तक तो तेरी गोलियां के वार चाले हैं माँ। कम बोले, तू ना कमाती। गोलियां के वार चाले हैं। घर का धंधा तो करां हां, बाहर ना कमाते तो। धंधा तो दिखण लाग रहा है, किसा धंधा पिट्टो हो थम। जब उन्हें रोटी नहीं मिलेगी टाइम पे तो हम के करांगे फिर आड़े? वे तो नू कहेंगे थारा रह का फायदा के? जब डूब के मर जाओ, बेशर्मो, कती ए लखण कोनी थमने तो। आगे तै आगे मिले है, कदर करनी चाहिए। सही कहा माँ, आगे तै आगे काम मिले है ना, जब म्हारी कदर कोनी तन्ने। कित मिले है काम? सबे के मिले। काम मिले है तो मैं बोलूं कोनी, पागल कुत्ता ने ना काट रखे मेरे ते। दुनिया के बूढ़ी है माँ, ठीक है, दो टाइम की रोटी खां, सुख तै रहवां, राम भजें हैं, पर ना, तन्ने तो आड़े टेढ़े में स्वाद आवे हैं। बस, बहुत होली, मेरे आगे जबान नहीं खोलोगी, काम करोगी भाज भाज के, नहीं तो इस घर में कोई जगह नहीं है थारी, बता दी है। आगे ने हो लो और काम कर लो। अर तू यो कूड़ा ठा, ठा के ने सारा घेर में फेंक आइए। अर ये रोटी गां ने गेर दिए। नाज का अपमान कर रख्या बेशर्मां ने। हो लिए के तैयार? हो तो लिया। सुणती तो सारी होगी तेरी माँ की। सारी सुणन लाग रही थी। ते बाहर आके बोलण जोगे कोन्या? के बोलूं? क्यां तै? खोट में हो? खोट में कोनी, पर माँ के शर्म कोनी, थम तो राख ल्यो थोड़ी घणी। माँ ने न्यू कोनी बेरा के बोलण लाग रही हूँ, के नहीं, ये बहू काम भी करे है के नहीं, इस तरह हो ही रहा तो। काम चल गया थारे तो या बात कही, अब तम शर्म राख ल्यो, मेरी माँ के तो शर्म कोन्या, हैं? कै एक दिन शर्म राख लेंगे, बेइज्जती म्हारी भी हो रोज, कदे मेरी माँ ने गाल दे, कदे मेरे बाप ने। क्यां तै? तेरी माँ का आगे का खां के वे? अरे आगे का कोई कोनी खांदा, पर उसमें दिमाग सै ना उतनी बात करया करे। अरे स्याणी, पर तै तो समझदार है, तै इस घर की बड़ी बहू है, तू तो समझदारी वाली बात कर ले। कोन्या मैं समझदार, बड्डी बहू की शर्म है के इस घर में? तेरी माँ राखै है के या घर की बड्डी बहू है? अरे मन्ने भी बेरा कोनी राखदे, पर तू तो राख ले। एक कान तै सुण्या कर, एक तै काढ दिया कर। दो लड़ दूं तेरी माँ के, पर तेरी माँ नहीं समझ रही के, अर तेरा बाप उसके तो किमे थापती कोनी या। तो के करां, जब बाप ने नहीं थापती तो म्हारे सांगे के सै? अरे स्याणी। औलाद तो बड़ी बड़ी हर्रियां ने डाट दिया करे। ठीक सै, थारे कोना बस की बात फिर। लुगाई ए डटण में आ जाए, वो है घणी। क्यां तै मैं भाजगी के? अरे दिन रात तेरी माँ की गाल खाऊं, सारा धंधा फूकूं और फिर मैं काबू की कोन्या। स्याणी, देख, मैं कोनी कह सकता इबे किमे उसने। अरे देख, जतने बाहर ना बता दे, उस पै तन्ने के भात भरवाणा है? भात भरवाणा तो मेरी माँ सै, उन्हें घर तै काढूं के इब? बहुत बढ़िया। सारी ढाल की समझा ली, वा ना मानना किसी की। मैं भी तेरी लुगाई हूँ, अर किसे की बेटी सूं, मेरे भी कोई माँ सै, अर मेरी माँ तै मन्ने बता दी ना इसके तरोताजा, अर आके पाड़ेगी इसने। बता दी है। क्यों अपने घर की दूसरे ने बतावै सै? वो दूसरी होगी, हैं? जिन मैं जामी वो तो दूसरे, और तेरी माँ दिन रात मन्ने गाल देवे, या सगी होगी म्हारी। कोई सग्या कोनी और कोई अपना कोनी। जै इन लखणां पै चाली गए ना, तो कोई दिन ए चालैगा यो काम। और मैं कोनी कह सकता माँ तै किमे, और बाहर ने भी नहीं जा सकता। नौकरी लागे भी 3 महीने होए हैं। किस दाब में है फिर, क्यों ना कह सकता? मुंह कोन्या। इबे तो 2 लाख रुपये कर्जा यो तार दूं, अर फिर है ना सूनी ढाला पै किते बाहर नै रहण लग जाऊं। इतना तो शांति बरत ले, इतना तो बरत सके शांति। बहुत बढ़िया, तेरा कर्जा उतरे नै, हैं? तेरा बाप की चुप्पी टूटे नै, सारा दिन धंधा फूकूं, 1 रुपये का स्वाद कोन्या, हैं? हर चीज का, नू भी कह दी ना, जुत्ती ले आऊंगी, 100 रुपये दे दे। हाँ, कित चढ़ेगी जुत्ती पहर के? सारा अपना पीहर तो ओढ़ूं पहरूं, फिर किस चीज का सुख हमने तेरा? अरे सारी चीजां गांव मिले हैं, अरे भी नू कहेगी ना, इतना ही मिलती, इतना ही मिलती। शर्म कर ले रै, वो कह्या करे, किसे ने साची कही है, बोले इसी एक खाट अर इसी खाट के पाए, अर इसी रांड अर इसी उसके जामोड़े। अर तेरी माँ तो थी निरभागी सी, तू भी इसा लिकड़ा के? हैं? मेरी माँ ने गाल बकण ला रही, तू खुद कान तो देख ले, क्या साची बोलण लाग रही। आत्मा सता रखी उसने हमारी, गाल बकण तो भी गई तो मैं। मेरी क्यों आत्मा सताओ? सुबह पहले काम पे जाऊं तो खड़ा करके भेजोगे के? ना मतलब कोन्या। हाँ, तन्ने क्या ना मतलब होता? अपनी माँ तेरे ने समझा ना, घर तेरा उजड़ेगा, पहले बता दी है। मेरे पे तो कोनी समझाई जा, बता, घणी दिन समझा ली, ना मानना तो ना मानना, तू तो मान जा। मैं मान जा, सही है, वा खुली रानी छोड़ रखी है, उसका तो नाथ काट दिया तेरे बाप ने सालां पहली, वा खुली। खुली थम भी होंदी आओ हो, बोलण के लायक तो कितने दिन सुनूंगी चुपचाप है? कितने दिन सुनूंगी? एक दिन सुनूंगी। अरे तो मान भी जा, ठीक सै। जा। कह दी मन्ने, कोई दिन शांति बरत ले, पाछे बाहर ना रहण लग जावांगे। ये कलह खत्म हो जाएगी। अरे रुपये का सुख ना, आदमी का सुख ना, सास का सुख ना, क्या का सुख कोना इस घर में? बस अपने घर का ना गाल दिवाना रही हाड़ है। क्या है? हरी के नौकर ठहरे हैं तमने। नौकर ना वड़े तम दिहाड़ी पे भेजूं हूँ, काम पे मैं जाऊँ, तू जा है, घर के काम हो कोनी के थारे पे फिर ये दो। घर में तो सारा ही काम करूँ, और वो भी गाल सुन के। गाल सुन के करे सै तू। ठीक सै, मेरी माता ये करे सै काम, और कोई करता। अगर तेरी माँ नू चाहो सवेरे उठ के पोछा बारी करके आंगन चमकाऊं ना, कि तेरा टूक छे तू भूखा ही जागा। ठीक है? इसे टूकां तै बढ़िया तो भूखा चला जाऊं तो सही। खै लिए इनने तो। जा सूं मैं। अरे आजा नी, कित रह गया? आणा क्या होता? तन्ने 1 घंटा पहले लठ दिया था, चाल, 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 इब क्या हो गया सही टाइम के ऊपर? के बात, कित जावे है? काट दे, आजा फट दे। कित जाऊं, तन्ने बेरा कोनी, मनीष की भाण का ब्याह है। अच्छा, फिर मैं भी चलूंगी आपके गेला। बावली हो रही है, मेरी गेला के करेगी उड़ै? तो फिर आड़े के करूंगी मैं? क्यों? आड़े तो घर का काम कर लिए, तन्ने नू बेरा उड़ै जागी ना, इतनी लंगवाड़ आ रही उनका ब्याह। काम, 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 और कुछ सै के ना सै थारे घर में? घर में तो काम ए होया करे स्याणी, अर जे तू वो ही ना करेगी, तो और करे भी केगी? सुबह तै लेके सांझ देख काम करां, बहू कोन्या मैं, नौकरानी बना के छोड़ राखी हूँ। कर दी ना माड़ी बात, घर का काम करे तो कोई नौकरानी बना है के? अरे बावली, जो लुगाई घर का काम करे ना, वा राणी हो, राणी। अर नू बता, जो लुगाई सारे दिन दिहाड़ी मजदूरी करे हैं बेचारी, सांझ नै घर नै आगी बड़े हैं, वे तो नौकरानी कोनी फिर? उनके तो खसम काम ना करते। तू तो रोज जाए नौकरी पे, फिर भी इतना करां हाँ। अर मन्ने तो छोड़, म्हारे घर कहती के उलाहने दे दिए। किस कितनी ओटू भाई? किसने दे दिए? क्यों छो में हो री है तड़के पहले? तेरी माँ ने दे दिए, ठीक है? के कहूँ मेरी नू माँ? बता, मैं काम ना करती घरां? करे है काम तो, और तो फिर दूसरा कौन या करे? बात माँ क्यों ना समझती? माँ समझे बावली, न्यू ये कह दी होगी, छो मत। वो कह दी होगी, मुंह पे थप्पड़ तक मारा है तन्ने, तू ये लागे, तेरी तो माँ है। थप्पड़ मारा है? देख, इस तरह का है, जणु तो इसने कहेगा, बेरा ए कोन्या। आज या काम थोड़ी है, रोज की घर में रांड पुत्ती हो रही है। अरे डांगर का ना, ढोर का ना, सारा दिन घर का काम सै, वो ही नहीं समझता। कितना काम करां, न्यू कह तेरी माँ सुबह 4 बजे उठ के लागो, के बात? भैंस है जो सुबह तै लेके सांझ तक खेतां में लागे रहवां? बैल अर गां का तो बेरा कोनी, बाकी जो पहलड़ी लुगाई होया करदी न, तड़के 4-4 बजे उठ के काम के लाग्या करदी, अर काम करे तो माणस कद्दे भी माड़ा कोनी हो। अच्छा, अरे कम तै कम प्यार तै तो बोल ले आदमी। हाँ, या बात माननी, राह की बात तने या कही, माँ गुस्सा करे ना, तो मैं कौन सी उसने अच्छी बताऊँ हूँ, गलत बात सै। दो बार राजी राजी बोला, बेटा बेटा रखे, थारा भी जी करे काम करने, लेकिन अगली में इतना दिमाग अर बुद्धि सै तो कोनी। बेशक पूरा दिन काम करवा ले, पर कम तै कम प्यार तै तो बोले। न्यू कह दे तो मन्ने यो काम न्यू कर दे, मेरे दिल ने भी तसल्ली हो जा। वो के करे, सुबह शाम हमने इतनी भुंडी भुंडी गाली दिए जा, फिर भी हम काम लागे जां। पागल सां हम, अक म्हारी टाट में गुमड़ा हो रहा है। अरे माँ में इतना दिमाग, बुद्धि, ज्ञान हो ना, तो वा इसे काम करे कोनी। अगली ने ज्ञान सै कोनी क्या का, जिब्बे पूरे दिन बड़बड़ करी जा है। कोई बात ना, जे न्यू रहेगी तो मैं तो रहूं कोन्या तेरी माँ के धोरै, अपने न्यारा बोरिया बिस्तरा टेक लिए। बावली हो रही के, के बोलण लाग रही है? और दिन ब्याह है, दुनिया तमाशे देखेगी, न्यू कहोगी। देखण दे तमाशे, सही है, लुगाइयां ने तो बेरा पाटा है, म्हारे घरां चाल के रहा है। चाल रहा, दुनिया होया करे स्वाद लेण की, निन्ने माँ के स्वाद लेगी, निन्ने तू मिलेगी, जिब बूझेंगे चार बात। मैं तेरा हाथ जोड़ूं, या बात दुबारी अपनी जबान पर भी ना लाइए। इब तो हो ली, या ये बात होवेगी। देख, मैं इब्बे जाऊं, माँ ने समझाऊंगा, अर तन वा ना समझे। सुन। वा मेरी घेटी में गूठा दुआ के मानेगी किसे दिन। अरे कोनी माणसां ने खांदी वा, समझा दूंगा। अर सुन, मन्ने ब्याह में जाणा, देख मेरा मूड खराब। हाँ, तो मैं भी गैल जाऊंगी। गेली नहीं जाया करें। इसा काम सै उनका, दारू खोर सारे रिश्तेदार और सब इसे उनका भाईचारा सै। के बात है, उनके ब्याह में लुगाई पुताई ना आवे? लुगाई पुताई आवैंगी, के करेगी बता, अपने घर में न, परिवार में न, रिश्तेदारी में न। तो आड़े के करूंगी, गाली गलौज खाई जाऊं के, अर काम करे जाऊं, और तो किमे सै कोनी। शक्ल बंद करके भीतर कमरे में रेस्ट करिए, मैं तावळ करके आ लूंगा। बहुत शांति। बढ़िया। वो और किमे सिखाए पावेगी फिर तने? किमे कोनी सिखावै, इब्बे कह जाऊंगा, जाऊंगा मैं, जा हूँ। किस तरह का, जणो तो तेरी मान लेगी। चल, मैं भी देखूंगी कितने की मानेगी। खून पी लिया इन बहुआं ने, बर्तन टिकै कोनी सही ठिकाणे, आग लगा रखी है पूरा घर आवाज नै कम भी राख लिया करे, लोगां नै कोसणा छोड़ दे, कद सुधरेगी तू? के कर दिया मन्ने? इन बहुआं ने कहूँ, काम ढंग तै करे कोनी। अपणा घर तो तू बसा ना रही, औरां का भी अच्छा ना लगता तने। पूरा मेरे के, के कर काई सै? सही ए कही थी मन्ने, उसके किम्मे बीमारी कोनी, मखा खामखा पीसे लगाओ थम। फिर तने ठेका ले रख्या औरां घरां का, तेरी गोज में जावैं थे पैसे, तेरी चुगली आली आदत जावै नी ना, ना माने तू। के बात है? उनके कहे में आगे के? वे साचे सै, ज्यां तै उनकी बात मानण लाग रह्या हूँ, ना मन्नै आच्छी ढाळ बेरा जिसी तू सै। के मतलब सै बोलण का? के कहणा चाहो? साफ साफ बोलो। मैं न्यू कहणा चाहूँ हूँ, अपणी आदतां नै सुधार ले। साबत गाम दुखी कर रख्या तने चुगली मार मार के। दुनिया तो मन्ने देख के राजी ए कोनी। और मेरी बात सुनो, इन बहुआं ने के तो समझा दो, इनके बाप ने, इनके भाइयां ने बुला लो ना, मेरे बस की बात कोनी है। समझी आज ती, मानी मेरी? 24 घंटे इनके पाछे पड़ी रह सै तू, पड़ोसी तमाशा देखे जा सै। तो क्यों ना कहूँ, यो नुकसान मेरे तै ना देख्या जा, के गंदा हाल हो रह्या इस घर में, देख लूं के? तू बड़ी साफ सफाई करे है। मन्ने तो कई साल राखी है साफ सफाई, अरे इब ये नहीं करती। फिर तेरे टूट गए, बालक सै। तो ये शर्म तार के धर दी। अच्छा। मेरे तै काम बणे के इब? तेरे तै काम बणे सै, बैठी रह खाट पे, और रोटी खाया कर आराम तै, और लोगां के घर में जाके चुगली करे आया करे। यो एक काम कर बस। मैं चुगली ना करूँ किसे की भी, बसाया करूँ घर। अरे मन्ने आच्छी ढाळ बेरा सै, ये तने बसा रख्या सै। कसूते काम हो रहे हैं, इस आदमी का ढूंढ मन्ने बसा दिया, या गाड़ी उरे तै ले आई, मेरी गलती है के? तन्ने बसा रख्या? हाँ। अरे मैं हलीमी खींच रहा हूँ, ना घर में बड़ के कोई तेरा सिर पाट जावे आज तक। ओहो, देवता इंसान है तू तो। मैं तो किम्मे भी कोनी, तो सिर्फ पूरी जिंदगी मन्ने उरे खराब कर दी, नरक बना दी मेरी जिंदगी, नरक। और फिर भी मन्ने सुनावे दो बात। और किसने सुनाऊं? पड़ोसियां धोरै जाऊं? हाँ, जो कान भरे ना, देख लियो। ई साबत गाम आगा हाथ ना जोड़े जा मेरे तै। आगे तै कोई गलती होई ना, तो उड़े खड़ा कर दूंगा पंचायत में, अपने आप संभालिए फिर। अरे दुनिया की छोड़ो, अपना घर ना देख लो पहला। देख रहा क्या करे? पंचायत करते हांडे बाहर ने। के भी चोर हो रहे सा, जी ना करता ही घर में बड़ूं। क्या ना बड़ो, पंचायत में बैठे रहो, घर उजड़ी जाओ थारा, वो देखना कोनी। मन्ने आके भौंकण लाग जा कुत्ता की तरियां। इब इन्हें ईंटां में माथा मारेगी, रोटी खवा देगी? क्यों? बहू राणी आ रही है ने, ले लो अपनी लाडो तै। देख्या, के हाल बना रख्या है, ये जाले उतरे कोनी। ओ टिंगर। क्यों इन दीवार पे चढ़न हो रही माछी बगली की ढाळ? अरे के भुंडी लाग गए हैं ये, सफाई ना करूं के? इब दिवाली पर पेंट करवा दूंगा इस घर का सारा के। हाँ, थम ना करियो किम्मे भी, बहू के गुलाम हो रहे हो थम। इनने तो खा लिए भाई, बहू माँ का कह दे सै, तू बहू का कह दे सै, किसके गुलाम सां? मन्ने तो इसा ढंग लगा सारे देश के गुलाम हो रहे हां। उड़े कंपनी में जावां तो उनके गुलाम, घर ने आ जावां तो लुगाई के गुलाम, माँ के धोरे चले जावां तो माँ के गुलाम। अच्छा, बहू की लगाम खींच दो, फायदा में रहोगे, ना सिर पे बैठ के नाचेंगी वे। नाचने लाग रही, तै भी नाचे है माँ, तै उनका सर पर नाचण लाग रही है, वो मेरा सर पर नाचण लाग रही है, बस यो मैं चल रहा है। धरूंगी, चुप हो जा। अरे मैं न्यू पूछूं थी, तनखा कोनी आई इबकी बार, के बात? तनखा तो 2-3 दिन हो लिया ली माँ। आ भी ली? हाँ। और मेरा हाथ में नहीं धरी, किस तै दी है? अरे वा सालू ने ले ली, उन्हें जरूरत थी, वो सामान सुमान लेना था, सारा सामान खत्म हो रहा था माँ, और उसने किमे 5-7 हजार और चाहिए थे, किते देने थे, मतलब उसने आपका काम पहुँचाने थे। क्या तेरे अरे तो घर में खर्चा कोनी के किम्मे भी? उन्हें हर महीने सामान चाहिए, रूह की ना बैरण की वे। माँ, के करां तो, रूह की बैरण की ना, तो ब्याह तो राखी मेरा, यो खर्चा तो ठाणा पड़ेगा। किसने दिखाऊंगी वे इतना सिंगार करके ने? अपना घर का काम करे क्यों कोनी? इतने पीसे खराब करने लाग रहे उसके पीछे तू। माँ, उनका धणी कोनी मर रहा, सिंगार तो करेंगी और काम भी सारा करे सै। मन्ने तो इसा लागे सै, के तो कोई काम कोनी करदा और के सारे काम करे। इब तू न्यू कह दी, मैं करूँ घर का सारा काम, और वे सुबह पहले मेरे सर पर चढ़ जा कि हम सारा घर का काम करां। अरे एक बात बता माँ, जे घर की बात घर में रखेगी, ठीक रहेगी। सारी हाण क्यों तू बाहर नै बताया करे, अर क्यों उनके घरक्यां नै गाळ बक्या करे? बहुत बढ़िया, इब आई ना साची बात मुंह पे। वे जो सिखावैं ना, वही बोली बोलण लाग रहा है तू। के गाम में रुक्का पड़ गया के मेरा, हैं? अगर बहू गलती करेंगी तो कहूंगी, भाई, काम करती दुखी पा रही हैं ये। इसा तो काम धंधा भी कोनी, डांगर हैं के जो इतनी रोवैं ये। जै माँ काम धंधा ना ए सै इस घर में तो क्यों कोळ्या करया करो? तै भी कर लिया कर थोड़ा घणा, वे भी कर लेंगी। पर थारा तो बेरा कोनी के मन मारी है, रोज सुबेरे पहली सींग फंसाओ तो म्हारा शांति हो, सींग थारे फंसे रह सैं। तो इसमें मेरी गलती है के? हैं? थारी मारी बोली जाऊं मैं, थमने सुख होगा आगे, मन्ने ना होवे। मन्ने तो देख लिया मेरा क्या हाल होणा है। माँ, म्हारा सुख खातर तू बोल्या ना कर, तेरा बोल्या पाछे तो मैं घणा दुखी सूं, अर दुखी मन्ने इसा ढंगला का छोटणा भी सै, उसका बेरा कोनी पाटता, अर ना वो काम धंधा ढंग सिर जांदा। मेरे नै एकला नै काले चाब राखे इस घर खातर। ना, वो काले मन्ने चाब राखे, मन्ने घर तै बाहर काढ द्यो। मेरे ससुरो, शर्म आणी चाहिए थमने। तनखाह नै अपणे बहुआं का हाथ में पकड़ाण लागे। अरे हम जीवां हां, मरे कोनी, घर का खर्च कौन चलावे है? माँ, 3 महीने हो गए मन्ने नौकरी लागे, आई बार तेरे तै तनख्वाह दी है, इब की बार उसतै दे दी तो क्या हो गया? वो भी तो इस घर की सदस्य है, मेरी बहू है, जो उन्ने बरत ली तो क्या बिजली पड़गी? बिजली पड़गी, इब्बे तो उसने और भी चाहिए 5-6 हजार, फूक देगी अपने घरक्यां का मुंह। मैं उरे बैठ के तमाशा देखूं? तमाशा ना देखे, तू तमाशा बना रही है। सारे पड़ोसी मैं घर तै लिकड़ूं जिब्बे कह, अरे थारे घर ना या रोज की राड़ होगी के, रोज की कळ्या होगी के, किलकम किलका होए रहो। मेरे बस की कोनी रोज उन तै जवाब देणे। तो अपनी बहुआं नै समझा लिया करो भाई। मेरे भी बस की कोनी इस घर में रहणा। तो बहू नू कह दे, माँ नै समझा दे, माँ नू कह, बहुआं नै समझा दे, मैं खुद ही समझ जा किसे दिन। अर मैं इसा जी करै घर तै बाहर नै रहण लग जाऊंगा ना, जिब सही रहेगा, घर नै आण का भी जी कोनी करता, कळ्या इतनी रह। बस या धमकी दे दिया करो दोनों जणे। ओ कह्या करे ना, काम इसा होणा चाहिए जो काम पर जाण का जी करे, अर घर इसा होणा चाहिए जो घर नै आण का जी करे। पर यो घर इसा है, घर कानी देखण का जी कोनी करे मेरा। अरे तो घर किस तै बण्या करे? घर की लक्ष्मी तै। या लक्ष्मी कोनी, कुलक्षणी आ रही है दोनों ये। मैं कौन सा कुआं में पड़ूं? मैं कौन सा पड़ूं माँ? तन्ने कह दी, मैं कौन सा कुआं में पड़ूं? मैं कित जाऊं? किसकी मानूं और किसकी नहीं? ठीक सै भाई, कर लो अपनी मन की। कर ली। हाँ। मन्ने तो ढंग इसा लागे, मेरा मन की हो ली। ये तो मन्ने कमाणा है, इस घर में नौकर रहणा सै। ठीक सै भाई, अपणा करो, बारह बाट करवा लो इस ढूंढ का। मैं बोलती भूंडी लागूं थमने, देखियो क्या हाल बणा राख्या उरे। मेरे गैल माथा मत ना मारया कर, कुआड़ शांति रहण दे यार घर में। तो क्यां तै टोक्या करो मन्ने, मैं कह दूं तो। गलत बात कहो है तो टोकूं भी कोन्या, चुपचाप बैठा रहूं। माँ, सोनिया आ गई मेरी साली। मौसी राम राम। मौसा राम। राम राम तो ठीक, आज क्यूकर राह पै आ गया, हैं? के बात होगी मौसी? ते मैं इतनी दुखी कर राखी हूँ तेरी बेबे ने। माँ। तेरी माँ ने किमे सिखाया कोनी के? चुप हो जा, बोले नहीं का। और तो कोई आवे कोनी इसका घर तै, या ये तो इससे न कहूंगी मैं। बेचारी सारी राम कहानी इसका आगे क्यों गाण लाग रही? माँ, या तो कदे कदाऊ आवे है। तो इनने भी तो बेरा पाटना चाहिए, इसकी भाण के करे है उरे। अरे। एक बात बता, चुप हो जा। एक बात बता, तू अपने घर न्यूए करया करे के, जिस तरह तेरी बेबे करे है, हैं? इसा के कर दिया मौसी मेरी बेबे ने? किम्मे काम ना आता। माँ, या कौन सी स्पेशल I? बेचारी घर नै जावे थी, आंदी आ गई। या तो गलती कर दी इसने। जागी के? क्यों पाछे पड़ रही है? क्यों डट जाऊं? बताऊं तो गई मैं। और थम चुप हो जाओ, बोलो नहीं के। मेरा दर्द हो रहा है। तू बता, तेरी माँ ने क्यों ना लखण दिए इसते? म्हारे करम फोड़ने थे के ये? मौसी, मेरी माँ ने तो बहुत सुथरे लखण दे राखे हैं, पर मन्ने आपके लखण देख के लागे है। बहुत बढ़िया, आज बेरा पाट गया मन्ने तो। तेरी माँ ने किम्मे शिक्षा ना दी, जब तो बोलण लाग रही चप्पड़ चप्पड़। ए क्यों, सबके घर उजाड़ दो थम। थारे घर माँ आए पाछे रिश्तेदारां का यो ही स्वागत होवे के? हाँ, ढंग के हो ना, तो हम भी दाऊ सेवा पाणी करां, पर थम क्या है करम के कोनी। हम तो सही है हाँ मौसी, पर थारे तौर तरीके देख लिए हमने, सही बोल है मेरी बेबे। ए बेटा, क्यों माथा मारे सै इस गैल? जा तू भीतर में, या तो नुए बंड्या करे। तो मन्ने कौन सी गलत कह दी? सही कहूँ हूँ, इनके तो भाग जाग गए, हाँ, फूट के मारे। तू सही सै, सारे गलत सैं, जा रे कुलदीप ले जा इन्हें। माँ, एक आधा घर तो डाकण सारी भी छोड़ दे, हाँ, किसे ने तो बकस। और मौसी, मन्ने नू कोनी बेरा था कि इतनी भरी बैठी है। ओ, चली जा, आई है तो चाय पाणी पी ले, और नोट ले जी भर के बैग। तन्ने तो कोई रिश्तेदारी बुलाता कोनी, और कोई आ जा सै, फिर तेरे सुहांदा कोनी। मन्ने ना कह्या करो, जब थम रहोगे ना सारा दिन इस घर में, बेरा पाट जाएगा आपे। ना, मन्ने क्या चीज का बेरा सै, मैं घर में के रहूं सूं। कोनी रहते, दिमाग खराब करे। देखिए किस तरह सेवा पाणी करेगी, म्हारी जात भी ना पूछे यहाँ। फिर के हो गया बेबे, नहीं उसकी? फिर हम किमे कोनी लागते? जा, मैं तो इब खंदाऊं इसने, देख। एक कान तो मारूंगा, कई दिन हो गए बर्दाश्त करते करते मन्ने। बेबे। ए सोनिया। हाँ, ठीक है। राम राम बेबे। आ गई? हाँ, आ गई। हाँ, तू तो मारदी नी गेड़ा, मखा मैं आ जूं। सही करया, तम तो फोन भी ना करया मेरे धोरे। मन्ने करया था फोन, फिर जीजा ने ठा लिया था। चलो कोई बात कोना। और बता। और तो ठीक है, घर कानी मार ले गेड़ा। के घर कानी गेड़ा मारूं बेबे, घर का काम सापड़ा जब बे, रोला ए ना मिटता घर का तो। मैं तो न्यू सोचूं थी, मखा मेरे गेले चाल पड़ै। हाँ, गेले चाल पड़ै। इब भी तेरे आगे काम लाग रही हूँ, मखा वा बरड़ावैगी, तन्ने तो बेरा है मेरी सासू का। देख लिया वो तो मन्ने बाहर ही। क्यों, के होया? के होया? आंदे में तो जमा जात सी तार दी बेबे तेरी सासू ने तो। क्यूकर सहन करे तू ये सब चीज? कित कित रहूं बेबे, या ना बख्शती क्याहें ने भी। कोई मेहमान देख ले नो, किसे ने देख लो, बुड्ढा ठेरा ना जवान ने, सब ने एक लाठी हांकै या तो। मैं तो न्यू सोचूं थी, घरां जांदी जांदी एक रात तेरे लगा जूंगी, तेरे ते मिल जाऊंगी। लेकिन तेरी सासू ने तो आंदे ही इसे काम कर दिए, मिनट भी ना रुक्या जा मेरे पे तो। बेबे, के करां, मेरी तो मजबूरी है, मन्ने तो रहणा पड़ेगा। रो रो के दिन काट रही हूँ इस घर में, इस घर में मेरा कोई जीणा कोन्या। अरे बेबे, के दिन काट रही है? इसे तो कैदी जेल में भी ना काटे। और तेरी सासू मेरी जात तारण लग रही है, तन्ने तो के बख्शती होगी वा। बेबे, के करूं, वा किसे की मानती भी तो कोन्या। मेरा सुसरा भी भतेरी समझावे है, कोनी सुधरती वा। अरे, तो अपने घर क्यां ने भी कहण लागी। पहला तो मैं न्यू सोच्या करती, कोई बात ना, म्हारे ते कह ले है, कह कुहा के रह लेगी, पर वा कोन्या माने बेबे। फिर कद लग सहन करेगी ये सारी चीज? तू माँ ने बता दे ना एक बारी। के माँ ने बता दूं? घर तो बसाणा ही पड़ेगा। अर माँ कत्ती अपना घर डाट लेगी। वा भी न्यू ए कह दी कि बेबे अपने घर बसा कर आ जा कने। फिर जीजा ना कहंदा के कुछ? हाँ, उसने तो कह दी, वो तो मन्ने मानण ने होया रहे है, मन्ने समझावैगा। अब तू समझ ले, तू समझ ले, माँ ने तो किमे ना कहवे। मन्ने तो आज तक यो रूप नहीं देख्या था मौसी का, लेकिन आज देखने के बाद बेरा पाट गया, इसते तो मेरी सासू बहुत सही है। कोई बात ना बेबे, कर्मां के लेख हैं ये तो। के बेरा मन्ने पिछले जन्म में कोई से भुंडे कर्म कर राखे थे जो इसी सासू मिली है। कोई बात नहीं, छोड़ इन बातां ने। तू न्यू बता, ऊं तो सारा कुछ ठीक होगा? और तो के ठीक रहे था, जब घर आए सारे दिन कलेश रहेगा तो। तू छोड़ इन बातां ने, मैं तेरे खातर चाय बना दूं। और एक बात और, माँ ते जिक्रा ना करिए इस बात का, ना तो खामखा टेंशन लेगी, पहले ही बीमार रहे हैं। कोनी बताऊं बेबे, ठीक है? ठीक है। चलो ये। क्या हो गया तमन्ना? हुआ तो क्या था बेबे, मेरी भाण आ रही थी। भाण आई थी, मिलवाई भी नहीं तने, कड़ै है इब? मिलवाण का काम तो ना छोड़्या माँ ने। के बात है? आई तो मिलण फेटण ए थी, उसकी इसी बेइज्जती करी, उसका तो डटण का जी ए ना करया, उल्टे पैर वापिस से चली गई। हाय बेबे, या तो कसूती रानी होगी या लुगाई तो, हैं? किसे ने तो ना बकसती, के मान्नै अपणा आप नै भगवान जाणे बेबे। बेरा ना बेबे, या बात मेरे समझ में ना आती, के तो चाहवे, के नहीं चाहती। ए, चौधर चाहिए इसने, और के चाहवे थी? ये चौधर तो है ना, रह के रहा जब। इसने तो न्यू ही लागे है, दो बहू हैं, ज्यूकर या ढीली पड़गी ना, तो सब किमे खुस जाएगा। और उस चक्कर में सब तै बेहूदी होंदी हांडै है या। कोई बात ना बेबे, आपां ने दाबै, चालगी। पर न्यू तो देख ले, घर में मर्द माणस आवे, मेहमान आवे, उनके आगे तो बेइज्जती ना करो कम से कम। गलत बात है भाई। अर न्यू के, मैं सच्ची बताऊं ना, मेरा तो इसा जी करा करे, टांडा टेरे ने छोड़कर अपणा घरां जा बैठूं, उड़ै सुख पा जांगी मैं तो कम तै कम। या बात मैं सोच रही हूँ, इसे बात खातर तेरे धोरै आई थी मैं बात करण, के बेबे मेरे पे तो बर्दाश्त ना होता, मैं तो अपने घर आ जाऊंगी। तमन्ना, करणी में अर कथनी में फर्क होया करे बेबे। बेशक दो चार दिन रवां ने, उड़ै सुख तै रह आवां हां, पर जब रूस के घरां जाके बैठे ने, यो भी तो डर है। तड़कै लोग अपणे बाबुआं ने कोसेंगे, न्यू कहेंगे, संस्कार इसे थे, ब्याही थ्याही छोरी घरां आके बैठ गई। बेबे, रहा तो ना जाता, इसी इसी कह दे है, जीण का भी जी ना करे, तो जी करे फांसी खा के मर जावां। पागल है के तू? किसी बात करे है? क्यों फांसी खावां हम? ये जो बात ना कहण की वे भी सुणन लाग रहे हैं बिना किमे कसूर, तो के करूं मैं बेबे? तेरी सारी समझूं मैं, तेरा बराबर ही सुणूं मैं, पर मैं तो न्यू ही कहूंगी बेबे, हार माने कोई फायदा कोना, अपणा घर उजड़ेगा अर अपणे बाप की इज्जत जावेगी। इसका के है? इसकी तो जबान हालै है, कह देगी गलत थी जा तो मरगी, और अपणा में गलती थोड़ी आण देगी यार। तो इसका किमे हल भी तो ना लिकड़ता। बेबे, हल तो इसका एक हो सकै है, क्यूकरे क्यूकरे लुगाई सुधरे। अरे सुधरती तो मन्नै लागै कोनी, सीधे तरीके तै तो जमा ना सुधरे। हमनै तो छोड़, अपणा खसम नै किमे नी थापती या। आंगळी अपणा नचाण लाग रही है सुसरा नै भी। कमी तो अपणे में है। कल ताई बाला मिली थी, कह थी, बोले, "बेटी, दो बहू सो, दे लो गोड्डे तले।" मैं कहा, "गाम राम नै देख के डरे हैं हम भी। हाँ, दे तो लें इसनै, समझ में भी आ जाए इसकै।" आए, सुधर जाएगी फिर नू भी। बेबे, नू नहीं, तरीका कोई और अपनाणा पड़ेगा। घर छोटे तो काम ना चल रहा। ब्याही आ री हाँ, भी जाइए, ब्याही तोड़े। देखो तो, और तो किमे बणै कोन्या। मेरे हिसाब तै यो काम करांगे ना, जब बे तान भाजेगी, लाग लिया मन्नै भी ढंग। बस तो फिर, बाट किस चीज की देखां? आज आण दे राती जगह तै, इसका मैं राती जगह करवाऊंगी आज। यो काम जब बे करणा पड़ेगा, जब कोई घर नै ना हो। क्यों? अपणा आदमी नै तो बतावांगे, तेरा तो नू भी पाटेगा। अपणा आदमी आता क्या बनू, क्या लिख समझा ले माँ नै, समझावां सै। कह देंगे फिर, हमनै म्हारे घरां भेज दे, फिर यो काम नहीं करणा है तो। ये इसे सै, आपां नहीं छोड़ सके, अपणी माँ नै कौन छोड़ेंगी? चल देख तो ल्यां, आज ये छोड़ण नै तैयार नहीं बेबे, फिर अड़ै रह के भी के करांगे? ठीक सै, आ रही पार, इब तो किमे ना किमे करणा ही पड़ेगा। ले ले, काम कर, भीतर धर दिए इननै। ठीक सै। बिजली भी ना आई आज तो, मैं सोची थी प्रेस कर दूं, गाबा धो रखा है सारा। गाबा तो मन्नै भी धोया था बेबे। ये उरे नै गेर दिए, मैं ही कर दूंगी प्रेस। तू के के करेगी? रोटी भी तन्नै बनाई थी, साग भी तन्नै बनाया था। एक काम तै कुण मरै बेबे, कलह ले बैठे हैं। ये तो कहूँ हूँ, यो कलह तो आदमी नै बूढ़ा कर दे हैं। के करां, ठीक सै, मजबूरी हो रही है, करम में इसे हमारे तो। बाबू। तू तो आड़ै आगे बैठ गया, हम कित जावां? मन्नै के बेरा भाई, अपणा बाणा ले लो अर बाबा बण जाओ। बणना ए पड़ेगा बाबू, तै अपण नै बाणा तै लिकड़िए ना, आड़ै बैठे काम चल जाएगा के? तो और के करूँ भाई, 24 घंटा घर में क्या कर रहा है? तो कह के वा किसने कर राखी, नू भी बेरा होगा। अरे म्हारे क्यों जुड़वान पै तुल रहे हो, वे घर नै जाण की कह हैं, तैयारी कर रही हैं। झोळे में गाबे घाल लिए दोनों की, दोनों आना अगली। हाँ। इस बात का तो मन्नै बेरा था ए, वो जाड़े गया एक ना एक दिन तै। अरे 20 साल हो लिए मैं भुगतण लाग रहा था, ये 2 साल तै बहू। बाबू, बेरा के कहो है? नू बोली, हम तो इस घर में आवां कोनी, थारी माँ नै ही राख लो। अरे बाबू, सीधी बात, बहुआं नै भेजे हैं आड़ै, अर बात बताण भेजे हैं। वे नू कह सैं, हम अपणे हिसाब तै हैंडल करां, तो काल नै बाबू बीच में नहीं पड़े, कदे माँ की मेर ले, समझा दियो। ओ भाई। माँ नै तो हम आप सीधी कर देंगे। जब मेरा घर सुधरे सै ना, तो मेरे लखे कम मत करो, मैं थारे गैल गैल सूं। बाबू, देखिए, कदे तेरा प्यार उमड़ आवे, अर फिर तू माँ कानी बोले, अर बहू तै किमे कह दे, ये ऊं सपा साट हो जा जमा। हम्बे प्यार है, जिंदगी हराम बणा रखी सै मेरी, सारा बुढ़ापा खराब कर दिया। बेरा सै तो बुढ़ापा के, जवानी खराब कर रखी, ओडेक से देखण लाग गे थे। माँ किसे की मानना नहीं, अर बाहर नै किसे की चालण नहीं दे। चै, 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 चै। अरे बाहर नै भी चुगली करया करे, अपणी घर की बाहर नै बताया करे, बहू म्हारी खराब। अरे इसी अच्छी आ रही सै, ये तो भला घर की सै, ना लिकड़ै। अरे दुख तो इस बात का हो रहा मन्नै, अक इन बहुआं की कोई गलती कोना, फिर भी इन गैल पाछे पड़ी रहे 24 घंटा। सबके सामने जा जा के बुरी बताओ है, बोले म्हारी बहू तो नू, मेरे तो कपड़े कोन धोवै, मेरे तो खाण नै कोन देवै। अरे 24 घंटे बेचारी सांझ नै भी एक एक घंटे पां दबाओ दोनों की दोनों। अरे एक आदत खराब हो रही है बेटा, और जी खराब आदत हो जाए ना, उसकी बदल्या ना करे। तो ठीक सै तो बाबू, फिर ये आपका काम करे और अपणे होठां पै आंगली सी धर लो, जणू बेरा है कोनी। मैं तो चुप सूं भाई। बस तो आ जाओ, रोटी खाण की कहते करना है, खड़े हो लो, रोटी तो खाया जा करो। कोना थोड़ी आना, शाम बैठा तो सही आ रखी रोटी, लाज बना बणन दे ना, आपे कर देंगे गलत कार्रवाई। मैं तो जाऊं कोनी बाबू घर नहीं बे। तो बाबू एक बात बता, तै कोनी बोल सके के, हैं? के जमा ए इसा हो गया कि तन्नै तो कान पे खोसड़ा धर रखा है। माँ तो भाई। माँ ऊपर होगी के आज कदी? घर के मोरदी थम सो, ना कि माँ। ओ भाई, तो चिल्ला चिल्ला के मेरा गला खा लिया खराब, और थोड़े दिन में ऑपरेशन भी करवाना पड़ जाएगा। मेरे तै ना लड़ा जा, और ना मेरे बस की, और मेरे तै कहने की भी जरूरत ना सै। और किस तै कहवां? अपने आप देखो भाई, थारी माँ। तो देख लिया तो हमने तो, अब हमने भी देखने की जरूरत कोनी, वे आप देख लेंगी। इब तो बस थम देखदे जाओ। देखण की बात इसी है बाबू, मैं तो 2 दिन घर ना बड़ूं कोनी, किमे करो कर लियो, आप ही जाओ लिकड़ के। ले, इसने तो एक चीज भारी है, लिकड़ के जावां, हम कड़े लिकड़ां। पैंडा छुटाते हांडे सैं, मैं पैंडा छुटा के आड़ै बैठा सूं, ये बाहर नै टाइम पास करण लाग्या, घर नै तो बड़ता ही कोन्या। जी कोनी करे बाबू इस घर में आण का, तो कलह इतनी हो रही है, पर बाबू टेंशन ना ले, इब की बार तो पक्का काम होगा। भाई, जै यो काम हो गया ना, भगवान की सूं गंगा नहा जाऊंगा मैं। ठीक सै बाबू, आ जियो घर नै, रोटी राटी खा लियो। आ जाना। अति कर राखी सै, कती छाती में पा लगा राखे सै, किसे नहीं जीण दे रही या लुगाई। बेरा ना कुण से घड़ी में ब्याह के ल्याया था। सारी चीजां का नाश कर दिया। कल ही करी थी, जिब का नुए पड़्या है, तो साफ ना करया जा इनते। कदे लपेट के धरना नहीं इसका तार सरी। फोन किसका आ गया? हेलो, हाँ जी, मंजू बोलूँ हूँ। थाणा तै? ना जी, इसी तो कोई बात ही कोनी। मेरी बहू तो जो मन में आ वो काम करे है अपने, जित जाणा हो जावे है, मन्ने तो कोई कोनी रोक लगाई। ना जी, मैं तो बेटी बना के राखूं। एफआईआर कद कटवा दी? ऑनलाइन? ना जी, इसी कोई बात कोनी। संदीप, ओ छोरे कुलदीप। क्या हो गया माँ? बेटा, थाना तै फोन था। थाना, थाना तै? हाँ, इन बहू ने एफआईआर कटवा दी मेरी। एफआईआर कद कटवाए? ये कद यो काम कर दिया? नु कहा ऑनलाइन कटवा राखी है। किसका नाम की रे? मेरा नाम की। सुना है के? उरा आओ, दोनों के दोनों। एफआईआर कटवा दी, यो कौन सा काम करे है इनने? क्या बात हो रही है? थाना में फोन आया है, एफआईआर कटवाई के तुमने? कटवा दी ताऊ। एफआईआर क्यों कटवाई है? क्या कर दिया इसा इब? ये बता, नाम तेरी माँ का लिखवाया, तेरा नहीं लिखवाया? मेरा नाम? सारा कुणबा का लिखवाया। क्यों? के कसर रह रही है करण में? मारी कोनी हाँ जी तै, हैं? तड़पा के तो मारे राखे हैं वो, और मार द्योगे, थारा के जागा? छोरी तो मेरा बाप की गई। तू तड़पा के मारण वाली। क्या तै? तेरी आंखां आगे तेरी माँ ने म्हारा जीणा हराम कर राख्या है। अरे सोवां ने जब या गाल देती रहवे है, और उठां जब देती ए पावे है गाल। क्या तै? ऊपर आंसू नीचे टूक, बतेरे दिन हो लिए। ईब ना खटा होवे, ठीक सै? जब ब्याह इस ढूंढ में या आ रही है ना, तो ब्याही हम भी आ रही हाँ। अरे ईब तो हिसाब होवेगा, ईब थाने में दिए गवाही, कुण ठीक सै अर कुण गलत सै। बेटा, इसे काम क्यां तै करण लाग तो चुप हो जा। के बात है? जितने दिन बच रहे हैं ना, ईब तेरा जेल में कटवाऊंगी मैं, बेरा पड़वाऊंगी तन्ने। भाषा ही बदल गई इब तो। मन्ने तो किमे करया कोनी था, मैं तो काम के क्या करती, और के थारे लठ तो मारे कोनी। कसर छोड़ी तेरे लठ? कौन सी गाल जी तू ना देती? हैं? मन्ने, मेरे घरक्यां ने, मेरे माँ बाप ने, क्या तै? घणी खुली छूट रही है। तेरे बेटे काबू में होंगे, तेरा लोग काबू में होगा, थाना ने तो तेरे काबू में कोन्या। ठीक, अपने लक्षण ही करवाई तन्ने यार। मेरे कानी के देखे माँ, सही करया है, पर मैं तो जेल काटण ने तैयार हूँ, क्योंकि मेरी इस घर में जेल हो रही है। बताऊँ था ना, मैं घणा परेशान हो रहा हूँ, और सही है, जेल में सुख के टूक तो मिलेंगे। डांगरां की तरियां रख्या करती हमने, जी में आओ तो थप्पड़ मार दिया, जी में आओ तो गाली दे दी, जी में आओ तो किमे भी कर दो, के बात? बेटी, हम इंसान कोन्या, जानवर हाँ? मेरे कर्मां की सजा मेरे बालकां ने ना द्यो। तेरे लोग ने भी मिलेगी। इबे तन्ने बेरा नहीं लग्या है, इबे बेरा पटेगा बढ़िया तरियां। सही है भाई, बढ़िया काम करया। मैं तो कहूँ, यो कोई दिन पहले कर दे और तो इतने दिन देखणे कोनी पड़े रे। के बढ़िया काम है? सही है माँ, तन्ने कदे बहू समझी कोनी। और घर की लक्ष्मी है, तन्ने बेटी बना के रखनी चाहिए थी। और तू तो इनकी जानी दुश्मन हो रही थी, तू तो इनके खून की प्यासी हो रही है कि कोई इनका खून मिले और कोई तू पीवे। इब यो काम जेल में करिए। हाँ। टेम पर करिए। ठीक, सारा करवाओगे तेरे पे, चाकी पिसवाओगे, बोझा ढुआओगे, दो टेम तेरा मारेंगे, जब तन्ने नु बेरा पटेगा अक बिना सैलरी कुट पिट का काम क्यूकर करया करें। संदीप, मना ले ने इस बहू ने, मैं आगे तै ऐसा कोई भी काम ना करूं। दुनिया थू थू करेगी, म्हारी इज्जत माटी में मिल जाएगी। मेरे बाप की इज्जत ना माटी में मिलती, उसकी छोरी आला गाल खा है। हाथ जोड़ूं लाडो, मान जा ने। म्हारे बाप तै भी गाली दी थी, याद सै माँ? आज तक म्हारा कालजा पाड़े है वे गाली जब हम सुणां हाँ। मैं थमने किम्मे भी ना कहूंगी, बस थम या एफआईआर उल्टी ले लो। माँ, आज तेरे पे बण आई तो तन्ने या एफआईआर दीखगी, आज तन्ने ये बेटी दिखण लगी। इनने शुरू दिन तै बेटी बणावै ना, तो ये तन्ने माँ का दर्जा दे। अर इनने तो माँ का दर्जा दिया था तेरे ते, तू माँ बणन कोनी पाई, ठीक? अर आज भी टाइम पड़्या है, जे इनने बेटी बणा के राखे तो। इस नू नहीं कि एफआईआर तै डरदी ना बेटी बणावे, बेटी ढंग तै बणा, जो यो घर सुथरी ढाल चाल ज्या, यो सुरग बण ज्या। नरक बण रहा है, नरक भी इस तै ठीक इस घर तै तो। और कोई रास्ता कोनी छोड़ा तन्ने म्हारे खातर, हैं? सही कह बेटी। आखिरी हथियार है म्हारा यो। मैं तो समझदार थी, मन्नै समझदारी तै काम लेणा था। मैंने सोची थम बहू हो, इस घर की नौकराणी हो, पर ना, इस घर में जितना मेरा हक है उतना ही थारा हक है। मेरे तै बहुत बड़ी गलती होगी, मन्नै ऐसा कुछ नहीं करना था। देख माँ, वो तो तेरा आपा जाणे, तू सुधरी है कि ना सुधरी। अर जै फेर भी तू कहवै है ना, आखिरी बार भरोसा करां, इब कद FIR लेवां हां उल्टी। आगे तै इसी हरकत होई ना, तो थारे खातर अच्छी नहीं रहे। इसी का के भरोसा बेबे, कद बदल जा फेर। हाँ। ना बेटी, मन्नै दो टूक दे दियो, मैं किसे कूणा में पड़ी रहूंगी। माँ। बस। देख, इननै भलाए तेरे पे विश्वास कर लिया हो, पर मन्नै तेरे पे विश्वास इब भी कोनी। काल नै तू फेर वे हरकत करण लाग सकै है। देख ले, आखिरी मौका है, म्हारी तो जिंदगी खराब होणी होणी है, अर तन्नै जेल में चाक्की पीसणी पड़ेगी। ना बेटा, तू मेरी औलाद सै, तेरे तै झूठ कोनी बोलूं। ये बहू ना इस घर की लक्ष्मी है, इस घर नै स्वर्ग बणा देंगी। मैं सुधर जाऊंगी। सुधर जाएगी तो ठीक सै, मैं कहूँ हूँ, उसनै ले जाऊंगा गेली, एक बार थाना में तो जाके आणा पड़ेगा, FIR तो उल्टी ठाणी पड़ेगी। ठीक सै भाई। ठीक सै, जाके आऊँ। चोखा, उल्टी ले लेंगे अपनी FIR। यो घर बसा रह जाएगा इन बालकां का। पर मंजू, इब तन्नै इन तै बेटी बणा के राखणा पड़ेगा। हे भगवान।